ऊपर से जहाज आवेला नीचा लागेला हमारो आवाज आवेला नीचा लागेला हमारो आवाज आवेला। देख देखू स्वामी जी से कौन कौन आवेला देखू देखू स्वामी जी जे कौन कौन आवेला ऊपर देखू न जे स्वामी जी कौन कौन आवेला। बर्मा आवेला हो कि विष्णु आवेला बर्मा आवेला हो कि विष्णु आवेला महेश आवेला हो पूजन करेला महेश आवेला हो कि पूजन करेला। और तहीं ऊपर से जहाज आवेला नीचे हमारो जे लागेला आवाज आवेला। देखू देखू स्वामी जी जे कौन आवेला देखू देखू स्वामी जी जे कौन आवेला। राम आवेला भगवान आवेला उनका संगे लक्ष्मण सिया जी आवेला उनका संगे लक्ष्मण सिया जी आवेला। ऊपर ही उड़ते जहाज आवेला उड़ता ही ऊपर से जहाज आवेला नीचा लागेला जे हमारो आवाज आवेला। देखू देखू बालका जे कौन आवेला देखू देखू बालक जे कौन आवेला। राधा आवेला है कृष्ण आवेला बलराम चली आवेला संगे आवेला। ऊपर ही उड़ते जहाज आवेला नीचा हमारो लागे आवाज आवेला। देखू देखू स्वामी जी जे कौन आवेला भोला बाबा आवेला जे पार्वती न उनका संगे जे आवथिन गणेश जियो न उनका संगे जे आवथिन गणेश जियो न। उड़ता ही ऊपर से जहाज आवेला देखू देखू स्वामी जी ओई पर कौन कौन आवेला। दुर्गा मैया आवेला सरस्वती मैया आवेला काली मैया आवेला ये सातो बहनों न।